اندر کی خبر۔ پاکستان پیپلز پارٹی ضلع لاڑکانہ کے صدر MNA خورشید جنیجو نے بلدیاتی انتخابات میں خود پر لگے دھاندلی کے الزامات کو مسترد کر دیا۔ خورشید جنیجو نے اپنے ویڈیو بیان میں خود پر لگے دھاندلی کے الزامات کی تردید کی۔ انہوں نے کہا کہ مخالفین نے مجھ سے منسوب کر کے ایک ویڈیو وائرل کی جس کی مذمت کرتا ہوں۔ مجھ پر اپنے گاؤں دھامرا کی پولنگ سٹیشن پر جا کر زبردستی ووٹ کاسٹ کروانے اور ٹھپے لگوانے کی ویڈیو ایڈٹ کر کے بنائی گئی ہے۔ انہوں نے کہا کہ کردار کشی کرنے والوں کے خلاف قانونی چارہ جوئی کروں گا۔ مزید انہوں نے کیا کہا، آئیے جانتے ہیں۔ کل کھان وٹھی ہکڑی ویڈیو وائرل تھی ہے ان ویڈیو میں جو ہے ماں ॾेखारियो वियो आहे इहा हिकिड़ी जेको आहे अमल आहे मुखालिफ़नि जो मूंखे बदनाम करण जो। असां जमहूरी माण्हू आहियूं ऐं असां पंहिंजे जेके आहिनि जमहूरियत ते यकीन रखंदा आहियूं। हर कंहिंखे हक़ु आहे वोट ॾियण जो। मूंखे इहा ख़बर पई, मां लाड़काणे में हुउमि, मूंखे इहा ख़बर पई त असांजे ॻोठ में जेको मुंहिंजे नाले सां ॻोठ आहे उन पोलिंग स्टेशन ते मुखालिफ़िन जेको आहे असांजे माण्हुनि खे जेको आहे वोट ॾियण खां रोकियो वियो। तॾहिं मूंखे इहा ख़बर पई त मां जेको आहे लाड़काणे खां तक़रीबन 4.5 पथियनि पौणा 5 पथियनि मां आयुमि ऐं उन्हनि माण्हुनि खे मां जेको आहे अंदरि कराए त बाबा हिन जो वोट ॾियण जो हक़ु आहे ऐं हिन खे वोट हिन खे ॾिनो वञे। उहे अंदरि विया ऐं उन्हनि खे वञी जेको आहे पोइ उतां मां निकिरी आयुमि। हाणे इहो अमल हुयो। ॿियो बाक़ी उते जेके हज़ार जेके असांजा मुखालिफ़िन आहिनि, जेके सरकारी मुलाज़िम आहिनि, उन्हनि बाक़ाइदे कैंपेन हलाई आहे जेको हुननि खे हलाइणु न खपंदी आहे बीइंग एज़ अ ऑफिसर्स। पर उन्हनि खे उनजे मथां त कोई एक्शन नथो पोइ खयो वञे, उन मथे कोई उनखे चयो नथो पियो वञे ऐं असांखे जेको आहे बदनाम कयो थो पए। जेके सियासी माण्हू जेके शुरू खां वठी 40-50 साल खां वठी सियासत था पिया कयूं ऐं इहा सोचियल सम्झियल हिकिड़ी आहे साज़िश आहे जंहिंमें असांखे बदनाम थो कयो वञे। अहिड़ी का बि ॻाल्हि कोन्हे का। मां इन जी तरजीह थो पोइ कयां। A1T